जेन भी संगवारी मन ला काम के जरूरत हे, जेन बेरोजगार हे, वीडियो ओकर मन बर हवय, काबर कि आप मन बर सीधा सीधा भर्ती निकल के आत हवय, जेमा आप मन ला 9 घंटा काम करना हे अउ 14,000 रुपया पेमेंट मिलही। अब आप मन ला का काम करना हे, कइसे करना हे, अब आप मन ला बताथंव। जेमा काम रही संगवारी लोडिंग, अनलोडिंग, पैकिंग, पैकिंग अउ स्कैनिंग के काम रही, जेला आप मन आसानी से कर सकत हव। जेकर योग्यता मांगे गे संगवारी हो, 8वीं से लेकर 12वीं तक के पास वाला लड़का मन हा। अउ आप मन ला बता दें, जी हाँ, महीना में 26 दिन ड्यूटी करना हे अउ चार ठिक छुट्टी मिलही संगवारी हो, जेमा तीन शिफ्ट के काम रही। अउ जी संगवारी हो, अउ जेमा आप मन के पीएफ ईएसआई के पूरा सुविधा यहाँ देवत हवय। अउ यहाँ आप मन बता दें संगवारी के मोबाइल लाना अलाउ हवय, जेमा आप मन ला 9 घंटा काम करना हे अउ 14,000 रुपया पेमेंट मिलही। तो यहाँ संगवारी हो जरूरत हवय 40 से 50 लड़का के एकदम आवश्यक जरूरत हे। तो जेन भी संगवारी मन बेरोजगार हे, अपन के संगवारी मन बेरोजगार हे, जेमन ला काम के जरूरत हे, तो ओमन ला जल्दी जल्दी यहाँ भेजा अउ पूछबो कि यहाँ काम कइसे रहिथे। तो कइसे रहिथे भैया, काम बताहू का? काम बढ़िया हे, काम कोई जल्दबाजी नहीं रहे। हाँ। अउ बढ़िया आराम से काम कर। हाँ, हाँ। अउ ये कंपनी हरे संगवारी शैडो फ्लेक्स वेयर हाउस, जेन हवय गुमाटू तेंदुआ, जिला रायपुर, छत्तीसगढ़ में। तो जेन भी संगवारी मन ला काम के एकदम जरूरत हवय, तो बिल्कुल अपन हमर प्रीतम भैया के नंबर डाले हवं, ओमा संपर्क करहू। तो वीडियो ला अपन संगी संगवारी तक जरूर शेयर करहू। जय जोहार।